जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, सुबह के समय यहाँ देख सकत हो आप मन ह, अउ चूल्हा जेन हे न लिपाए हे तो थोड़ा अभी गीला हेवय, तो लगभग जेन हेवय 9:30 बज चुके हेवय। तो मैं बनावत हव ए मेरन सब्जी। तो का सब्जी बना हव आप मन ल दिखात हव। तो कढ़ाई ल मैं रख दिए हव चूल्हा में, अउ ओमा डाल दिए हव तेल ला। ओकर बाद में डाले हव थोड़े से सरसों अउ जेन हवय मेथी के पत्ता ला। तो ये देखो संगवारी हो, मैं बना हव आलू अउ भांटा के सब्जी। आलू के भांटा के सब्जी जेन हे बहुत ही स्वादिष्ट लगथे, खासकर जेन हवय ना गरमे गरम जब बनाथन अउ रोटी के साथ, चावल के साथ जब खाबे ना तो बहुत स्वादिष्ट लगथे। तो फोरन जेन हवय मेरन चटक गे हे, मतलब फोरन ह ललिया गे हे। तो एमा मैं ह आलू अउ भांटा ल डाल देथव। अउ ये भांटा जेन हे ना गुलाबी कलर के भांटा हे, अउ हमर बारी म फले रिहिस हे, आप मन देखे भी हो पेड़ ला। तो 8 दिन, 4 दिन में जेन हे एक साग के जेन हवय भांटा हमर बारी से निकल जथे। तो आलू ला अउ भांटा ला मैं ह डाल दिए हव अउ बढ़िया से ये दोनों ला ना बढ़िया से हमन ला भूंज लेना हवय। ज़्यादा हमला नई भूंजना हे, बस एकर कलर बस चेंज होत तक ही भूंजना हे। अउ सबे झन मन ह संगवारी हो आलू भांटा के साग ला जेन हे बनाथव, तो देख सकथव मैं ह दे एकर कलर ला चेंज के होत ले थोड़ा से भूने हव। ओकर बाद फिर किनारे में तेल हवय थोड़ा से, तो वही में मैं ह एला टमाटर ला डाल दे हव, जल्दी हे ना, एकर वजह से वही में डाले हव। ओकर बाद में किनारे से जेन हे आलू अउ भांटा हे ओला निकाल ले हव, काबर कि एक साथ होथे ना तो एकदम से पिचपिचा लगथे मोला। तो देख सकथव आप मन ह, अब टमाटर जेन हवय कढ़ाई में रख दिए हव, अउ ये दे आलू भांटा ला अलग से निकाल दे हव। ओकर बाद एला ना मैं ह बढ़िया से एला भूनिहव, तो एमा स्वाद के अनुसार नमक डाल देथव मैं ह। अउ ओकर बाद फिर थोड़ा से मैं ह एमा डालहव लाल मिर्च पाउडर, हल्दी पाउडर अउ धनिया पाउडर। अउ इतना ला ही मैं ह डाल के जेन हवय बढ़िया से एला मिक्स कर ले हव। अउ अभी के टमाटर जेन हे ना बहुत ज़्यादा खट्टा भी आत हेवय हमर एती बन के, आपके कोती के आत हे कि नहीं आत हे, कमेंट करके बताहव। एमे लहसुन अउ फर वाले जेन धनिया रहिथे ना ओखर पेस्ट बनाए हव मैं ह, ओला भी डाल देथव। सबो ला बढ़िया से मैं ह मिक्स कर लेथव। अउ एला जेन हेवय ना बहुत अच्छा से भूनिहव ना तो टमाटर के खट्टापन भी चले जाथे। अब डाल देथव मैं ह आलू अउ भांटा ला। ओखर बाद संगवारी हो सबो ला बढ़िया से एमा मैं मिक्स कर लेथव। अउ थोड़ा थोड़ा टाइम म जेन हे चेक कर लेबोन। अउ बस भांटा ह तो जल्दी कन पक जाथे, लेकिन आलू थोड़ा समय के लिए जेन हवय ना पके ल लगथे, एखर वजह से। तो देखव कितना अच्छा से जेन हे कलर ह आ गए हवय। अउ चूल्हा में रांधे के स्वाद ही अलग होथे संगवारी हो, आप मन भी जानथव। अउ ठंडा के दिन में ना बढ़िया से चूल्हा तापे के भी मज़ा मिल जाथे। तो ये देखव कितना अच्छा से जेन हवय हमर आलू अउ भांटा के सब्जी जेन हवय भुंजावत हे। तो थोड़ा से मैं एमा पानी ला डाल देथव, ज़्यादा कन नहीं डालव, काबर कि भुंजा गे हवय अच्छा से। तो टाइम टाइम म जेन हे हमन ला चेक कर लेना हे। अउ ओखर बाद फिर आप मन ला मैं ह दिखात हव, थोड़ा समय के लिए ढक देथन। ओखर बाद फिर ये देखव हमर आलू भांटा के सब्जी जेन हवय बन के तैयार होवत हे संगवारी हो। तो चलो फिर रसा तो ज़्यादा नहीं रखव मैं ह, थोड़ा से ही रसा रखव। अउ एखर बाद मैं एमा जेन हवय ना हरा कटा हुए धनिया ला डाल देथव। ओखर बाद आप मन ला निकाल के मैं दिखात हव। तो ये देखो एक ठो बर्तन में मैं है ना निकाल के आप ला दिखात हव। तो बहुत अच्छा से जेन हवय आलू अउ भांटा के सब्जी बन गए हवय। तो मोर बेटा ला जेन हे ना थोड़ा से रसेदार बनाबे मम्मी करके बोलिस हे, तो मैं ह बनाए हवं। अउ सूखा भी बनाबे ना तो बहुत स्वादिष्ट लगथे। तो देखा संगवारी हो, आलू भांटा के सब्जी हमर बन के तैयार हे। आप मन बताहव कइसे लगिस हवय, कमेंट करके जरूर बताहव। अच्छा लगी चैनल सब्सक्राइब करे करव, लाइक करे करव, शेयर करे करव। गाँव के सब्जी, गाँव के साग भाजी जेन हे ना, आधा तो बाड़ी में बखरी में निकल जाथे संगवारी हो। तो ओखर बाद फिर खाना वाना खाए के बाद फिर ये देखव बाबू मन जेन हवय ना तैयार हो गए हे कहाँ जाए बर, तो अपन घर जाए बर। तो ये देखा, अउ बैठे हवय हमर घर, अउ पहुना बाँचे हवय संगवारी हो। इंखर जाए के बाद फिर ओहू मन ह जाही, अभी नई जावत हे ओहा। तो टी टेबल हे ना, ओला दिन भर एहा खिसकावत हे आज। तो मैं ह ना एखर वीडियो जेन हे बैठे रहे हव तो बनाए हव। तो ये देखव, इतना बड़े टेबल ला जेन हे वह एहा खिसकात हे, मतलब हॉल तो बड़े हे, एखर वजह से जेन हे ना घूम घूम के एहा खेलथे। अउ टीवी में चलत हे अमलेश नागेश। तो आप सब झन मन जानथव, बहुत बड़े यूट्यूबर हे ये भाई के जेन वीडियो हेवय मोला बहुत ही अच्छा लगथे। तो हमन ह ना मोबाइल से ही टीवी में कनेक्ट कर लेथन अउ ओकर बाद फिर देखथन ना, तो बहुत अच्छा लगथे। अउ कोन नहीं जानत होही अमलेश नागेश ला, हमर छत्तीसगढ़ में सब जानथे संगवारी हो, बहुत ही ज़्यादा फेमस हवय। तो चलत हे इंखर मन के कॉमेडी हा। अउ खासकर एक बात अउ बताना चाहत हव मैं हा कि कोई भी आदमी भविष्य में सोचे नहीं रहन कि यह कहाँ से का बन जाही, ऐसे करके। तो थोड़े से मेहनत अउ प्रयास से इंसान बहुत आगे जा सकथे। तो अमलेश नागेश भाई, बहुत बहुत धन्यवाद हे, जिन हा आपके वीडियो ला देख के बहुत जन ला जिन हवय आगे बढ़े के प्रेरणा मिलथे। अउ ओखर एक झन हवय अमलेश नागेश भाई हा, पता नहीं के ठक रोल ला वो अदा करथे, मोला तो बहुत अच्छा लगथे। खासकर जिन हे ना भैरा के रोल जब अदा करथे ना, तो मोला बहुत ही अच्छा लगथे। अउ जेन मन हा नहीं देखे होहा ओखर वीडियो ना, एक ठो वीडियो आप ला बतात हव, अउ देखे भी होहा शायद, जेन मा वो मन हा एक रोल मा महिला रहिथे अउ बोलथे कि महिला रहिथे तो ओखर बेटा बोलथे कि माँ का सब्जी बनाए हस, ये तो बहुत जल्दी बन जाथे, अउ कैसे बनाए हस, ऐसे करके बोलथे ना। तो एक दिन ओखर माँ ह जिन हवय नइ करय बूता काम ला, उही मन ला बोल देथे, तो बहुत ज़्यादा दिक्कत के सामना करना पड़थे ओमन ला। तो बहुत सही बात हे संगवारी हो, महिला के काम ला जिन हे महिला ही कर सकथे, पुरुष नहीं कर सकय। थक जथे एक दिन मा पुरुष मन हा चाउर के निमेरत ले, बहरत ले, बटोरत ले। तो देखा मोर बाबू जेन हवय घूमतेच हवय, अउ ओखर बाद फिर ओमन हा बेग ह जेन ओखर तैयार हो चुके हे, ये देखो। तो इतना दिन तक रहिस ना, अच्छा लगिस हे, अउ ज़्यादा दिन के छुट्टी भी नहीं ले सके, काबर कि शहर में रहइया मन के काम ही अलग होथे संगवारी हो। तो तैयार हो गए हे इंखर मन के बैग ह, देख सकथो आप मन ह। अउ बाबू घलो ह, अउ बाल ला जेन हे ना नहीं बंधवावे ज़्यादा करके ह। तो इ मन ला जेन हे हमला विदा करे ल पड़ही, मतलब दुआरी मेर तो बस स्टैंड हे हमर मन के, तो यही मेरन जेन हवय दुआरी तक जेन हे मन ला जाना हे। अउ ये है हमर मन के फूफू सास। तो देखव संगवारी हो, अउ बाबूजी जेन हवय ना, बाबू ला पाए हवय, अउ सबे झन मन ह लाड प्यार करत दिसे, अउ अपन बड़े पापा ला जेन हे पूड़ी ला वो खिलावत हे, अउ मोर बेटा जेन हे ओकर पप्पी लेथे, अउ बोलत हे कि मत जा ऐसे करके। तो थोड़ा से बड़े रहितिस त रुक जतिस संगवारी हो, लेकिन छोटे बच्चा ला जेन हे ना रोकना अच्छा नहीं होवय, माँ के साथ ही भेजबे तभी ठीक रहिथे। तो ये देखा मोर बेटा जेन हवय ओकर बैग मन ला लेके जावत हे, अउ थोड़ा से मैं जेन हे, चलो दुआरी तक छोड़ देथंव, ऐसे करके महूँ निकले हंव। तो रहे के बाद सब झन मन ह चले गए हवय, जात हवय, तो दुख तो बहुत ज़्यादा लगथे, अकेला हो गए ऐसे। तो चलो फिर निकल जाथन हमू मन ह दुआरी तक। तो ये देखो बाबू टोपी वोपी लगा दिस, ओकर मौसी ह, ओकर बाद फिर ये देख बाय बाय बोलत हे, तो आप सब ला भी बाय बाय बोलत हेवय। अब ये आगे हे बस, तो बस में चढ़ के जेन हे जात हवय, तो मैं दुआरी मेर खड़े हंव, माँ जेन हे सड़क मेर हवय, अउ बहुत ज़्यादा रोड जेन हे बड़े हो गए हवय, देख सकथो आप मन ह। अब ये कोमल अउ मोर बेटा दुनों जेन हे जावत हवय। मोर देरानी जेन हे ना अपन फोन ला जेन हे भूल गे रिहिस हे, तो मैं अंदर गे हंव तो बजत रिहिस हे, तो उही ला जेन हे भेजवात हन, रोड में जेन हे मिल जही, फोन करबोन तइसे करके। तो ये देखो संगवारी हो, आ रिहिस हवय कुछ बेचइया ओही मेरन, तो मैं खरीदत हवं। तो चलो फिर ले लेथंव, ओकर बाद फिर आप मन से थोड़ा देर बाद मिलत हंव। चल दी संगवारी हो, लइका मन सब जेन हवय चल दिन, अब छट्ठी उट्ठी हो गए, निपट गए, सब पहुना सगा मन चल दिन। तो देखे हो आप मन हा, चलो फिर सब जेन हे फैले हुए हे, देख सकथो आप मन हा, सब चारों तरफ फैले हवय। ये सब ला जेन हे मोला काम ला करना हे। तो आज की वीडियो यहीं तक हे संगवारी हो, मिलबो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।